राम राम संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, अभी अभी मैं लैंडिंग करे हूँ संगवारी हो, मैं एक खूंखार जंगल में आए हूँ, जेकर नाम है चुचरुंगपुर, एकर जिला खोपचा नगर पड़थे। तो संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ कि जंगल के आसपास ला देखा तो बिल्कुल आप मन ला झुंड ही झुंड नजर आही। तो नजारा आप मन ला मैं कुछ इस तरीका दिखात हूँ। तो संगवारी हो, जंगल बहुत ही झुंड हवय, यहाँ कभी भी खतरा आ सकथे, तेकर लिए मैं मोर लिए सेफ्टी हथियार हंसिया खा धरे हूँ। तो आवा आगे चलथन। तो संगवारी हो, अभी मौसम के कोई ठिकाने नहीं, अभी धूप भी काफी तेज करत हे, अभी पानी भी गिर सकथे, कोई संभावना नहीं। तो संगवारी, एकर लिए हमन ला सबसे पहले सेफ्टी के जरूरत अपनाल पड़ही। तो चलथन आगे, आप मन ला बतात हन। तो संगवारी हो, सबसे पहले हमन ला एक ऐसे पेड़ के पास जाल पड़ही, जो कि सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ में ही मिले जाथे। वो पेड़ हा, जेकर नाम है परसकपा। चलो, तो संगवारी हो, हमन पहुंच गए। एला का बोलथे? परसा। तो संगवारी हो, हमन ला ज्यादा कुछ करने नहीं रे, कुछ पत्ता टोर लेना है 10-12 के करीब। तो संगवारी हो, हमन ला पत्ता टोर लेना है, तो आवा टोर लेथन। कुछ इस तरीका से टोरना है संगवारी हो, आप मन ला सौघे सौघे पत्ता टोरना है आप मन ला। तो कुछ इस तरह से संगवारी हो, हमन ला पत्ता टोर लेना है। तो संगवारी हो, मैं जरूरत के पूर्ति परसा पत्ता टोर रहे हूँ। तो चला आगे चलथन, मोर हथियार ला पकड़ लेथन, रखे रहे जगह हंसिया। तो आगे चलथन। तो संगवारी हो, मैं यहाँ रुकत हूँ, काबर कि कुछ जरूरी काम है। ये परसा पत्ता ले में रख देना है। और कुछ मोर बैग के जरिए कुछ सामान है, ओकर मदद से मैं हा एला टोपी बना हूँ, टोपी जो कि हमन धूप और पानी से बच सकथन। तो चला बनात हूँ। सबसे पहले हमन ला कुछ इस तरीका से काम करना है। तो लकड़ी में लोग खुसेर देना है, कोचक देना है, सीधा कोचक देना है, सीधा छेद देना है। ओकर बाद एक एक पत्ता ल ओकर ऊपर, ओकर ऊपर कर करके चिपकाना है। संगवारी हो, एला पहली जमाना में हमर दादा के बाबा, बाबा के परदादा के, ओकर पहली जमाना के आदमी मन ह एकर उपयोग करे। छेरी वेरी चरा लावे या तो कभी भी भूख प्यास घाम वाम लगे ना, तो एकर उपयोग से ओमन ह धूप से बचे। तो संगवारी हो, हमन धूप और पानी से बचे बर हमन एक खुमरी बना चुके हन। तो आप मन ला दिखात हूँ मैं ह, कुछ इस तरह से हवा। ए दे, ए दे। तो संगवारी हो, एकर से मैं ह धूप और पानी से बच सकत हूँ। तो संगवारी हो, रेंगत रेंगत थक गया भाई, जोर से भूख लगत हे। अब मैं इतना बड़ चुचरुंगपुर के जंगल में फंसे हूँ, तो आवा खाना वाना खाए के इंतजाम करथन। तो संगवारी हो, ये जंगल में मैं काफ़ी अक्सर सुने हूँ कि आसपास में तालाब है करके, वहाँ जहाँ कुछ कोतरी उतरी चिंगरी जो भी मिली भाई, ओला मोर पेट के भूख ले मिटाहाँ। तो थोड़ा रेस्ट कर लेता हूँ। तो संगवारी हो, हमन ला आगे जाना है। 2 घंटा हो गए भाई यहाँ वेट करे करे, पेट में पूरा जी छूटा, तो मतलब का बताऊँ, पेट में एकदम चूहा कूदा। तो चला चलथन शिकार करे। तो संगवारी हो, चीर के फेंक देना है, पूरा दिमाग खराब कर देना यार यहाँ। तो संगवारी हो, हमन ला सबसे पहले एक पिन के जरूरत पड़ही, पिन। और पिन ला आप मन ला कुछ नहीं करना है, कांटा निकाले वाला पिन है, एला आप मन, तो संगवारी हो, एला आप मन ला हाथ में मुड़ी, हाथ के मदद से या तो पत्थर के मदद से एला आप मन ला मार के एला गरी के डिजाइन में गरी बना लेना है। तो संगवारी हो, मैं बना लेता हूँ। बांध गे संगवारी हो, बीचे मोर उंगली कुचरा, चुरचुर ले कुचरा गे रिहिस हवय, तो आप मन ला सावधानी से करना हवय। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमार गरी तैयार हो गए। एकर मदद से मैं ह चिंगरी, कोतरी, मछली जो भी होय फंसा के मैं अपन पेट के भूख मिटा सकत हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले हमन ला एक सूत डोरी के जरूरत है, रस्सी, अउ पानी। तो मोर बहुत प्यास लगत संगवारी हो, तो मैं पानी पी लेता हूँ। तो हमन ला करना कुछ नहीं, एक परसा पत्ता लाना है, जो आप मन ला बता रहे हूँ, टोपी वाला परसा पत्ता लाना है, अउ देखथन आगे का होता है। संगवारी हो, हमन परसा पत्ता ला रहे हैं, तो आप मन ला करना कुछ नहीं, आ दे, ऐसे करके मोड़ देना है, तेकर बाद सीधा पानी पीना है। संगवारी हो, पानी काफी अच्छा लगत हे, मीठा है। पानी काफी टेस्टी हे। तो चलथन मछरी पकड़े। तो संगवारी हो, मोर बैग के मदद से मैं कुछ रस्सी धरे हंव अउ निकाल लेथंव, जो कि गरी बनाए मोला बहुत काफी मदद करही। तो संगवारी हो, कुछ सूत हे, एकर मदद से मैं ह गरी के लिए मैं ह रस्सी काफी मोर मदददायक हे। तो कुछ जेकर हिसाब से आप मन ला रखना हे, ओकर हिसाब से आप मन ला निकाल लेना हे डोरी, मतलब सूत ला छोड़ लेना हे। तो मैं जगह ला कट्टी कर देथंव। तो संगवारी हो, हमन ला सूतरी ला बांध लेना हे गरी के अगला छोर में, जो कि पिन ला हमन गरी बना रहे हन मछरी पकड़े बर। तो संगवारी हो, हमन ला एला अच्छा मजबूत तरीका से बांध लेना हे, ताकि बड़े से बड़े भी मछरी के ओकर का ममा दाई, ओकर ददा, ओकर ससुर कोई भी खींचे, वो सीधा हमर हाथ में आ जाए, पकड़ा जाए। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये कुछ इस तरीका से हे। तो हमन ला सबसे पहली सूटी, जेला लौड़ी बोलथन हमन छत्तीसगढ़ी में, सूटी के जरूरत हे। तो चलथन सूटी खोजे। तो संगवारी हो, मैं कुछ हंसिया के मदद से मैं ह, मतलब लकड़ी काट सकत हंव मैं सूटी गरी खेले के लिए। तो आवा चलथन काटे बर। संगवारी हो, आप मन ला हथियार ला ध्यान से चलाना हे, हाथ भी कट सकथे, एकर आप मन ला ध्यान देना हे, रखना हे। तो संगवारी हो, हमन ला कुछ इस तरीका से काट लेना हे और हंसिया के मदद से आप मन ला एला छोड़ लेना हवय। तो संगवारी हो, एकर डिजाइन कुछ इस तरह से रही। आप मन के ऊपर हे, जितना लंबा लेना चाहत हो उतना लंबा ले सकत हो, लेकिन अतना तो मोर मा काफी यार, कैसे? तो संगवारी हो, हमन ला देरी करना नहीं हे, बहुत जल्दी करना हे। एकर से पहले कि यहाँ कोई ना कोई जानवर ना आ जाए करके, काबर के बहुत खूंखार जंगल हे, जेकर नाम हे खोपचा, बोले तो चुचरुंगपुर, खोपचा नगर का जिला। तो संगवारी हो, कुछ इस तरीका से आप मन ला अच्छा कड़ा गठिन पाल लेना हे, ताकि छूटे मत। अच्छा से बांधा भैया, नहीं तो ढीला वीला बांधा त गरी वरी लग जाही मछरी ह। तो संगवारी हो, कुछ इस तरीका से आप मन ला भी बांध लेना हे। और एक चीज अउ भूलत हन हमन ह, एकर सिग्नल बांधना हे। और सिग्नल कति मेर बांधना हे, जेकर हिसाब से हमन ला पता चलही कि शिकार कहाँ खात हे कि नहीं, चारा ल काय खींचत काय तेन ह। तो संगवारी हो, कुछ एक हाथ के लंबा दूरी रख लेना हे और एकर बीच में कुछ भी लकड़ी होय, चाहे काहीं होय, सोल उल, संडौला, कुछ भी होय, हमन ला एमेर बांध लेना हे। तो मैं संगवारी छोटे से लकड़ी बांध देथंव। एकर से संगवारी हो, हमन ला पता चलही कि शिकार आवत कि नहीं, निगरानी में कि नहीं। तो हमन ला बांध लेना संगवारी हो। तो चला चलथन नंदिया की ओर। एकर नाम हे चुचरुंगपुर। तो संगवारी हो, हमन ला गरी खेले से सबसे पहले हमन ला चारा के जरूरत हे। तो हमन ला सबसे पहले गोबर के जरूरत पड़ही। आदमी वाला गोबर नहीं भैया, पीला वाला, जानवर भी नहीं बोलना है, गौ माता गोबर के जरूरत हे। तो कुछ इस तरह के हवय गोबर ह। तो संगवारी हो, एला आप मन ला कोड़ लेना हे। तो संगवारी हो, मन म तभी तो हगे हगे बस ला देखत हव, कुछ नहीं हो, का डिंगेरवा देखत हव। तो संगवारी हो, ए जगह नहीं हमला लगत हे, थोड़ा आगे जाके पता करे लगही, तो आगे चलथन। तो संगवारी हो, हमन दूसरा मटेरियल के तौर पे पहुंच गए हन। तो संगवारी हो, एला भी कोड़ लेना हे कुछ इस तरीका से। संगवारी हो, लगत हे कुछ एकर अंदर कुछ हवय। संगवारी हो, आप मन देख सकत हो, एमा दियार हे, मतलब एकर मतलब एमन म गेंगेरवा बिल्कुल होना चाही। तो कोड़ के देखथन। संगवारी हो, सबसे पहले मोला सेफ्टी के जरूरत करे लगही। तो संगवारी हो, कुछ ग्लव्स पहन लेना हे हमन ला। तो संगवारी हो, मैं कुछ ग्लव्स पहन चुके, अउ आप मन देख सकत हव, एला गेंगेरवा बोलथे संगवारी हो। एकर जरिए मैं ह मछरी पकड़ के मोर भूख मिटा सकत हव। तो आप मन देख सकत हव, कुछ इस तरीका से रही। तो संगवारी हो, कुछ जरूरत के पूर्ति हमन ला चारा पकड़ लेना है, तो चलथन नंदिया की ओर। तो संगवारी हो, आगे बढ़ने से पहले आप मन ला बता देथंव, आगे मोर एक ठे मुसीबत खड़ी हो गए है, जेकर से मैं पार करके जाहूँ। मोला पता नहीं कि ये गड्ढा है, कितना गड्ढा है पता नहीं, फिर भी ना मैं आप मन ला दिखाहूँ, मन ला वो पार करहूँ। तो हमन ला चप्पल ला निकाल देना है, चप्पल ला बिल्कुल नहीं पहनना संगवारी हो, अगर लद्दी चिखला होई त सटक के मरिच जाहू जगह में। तो संगवारी हो, कुछ काफी बीच में लद्दी जनात हवय, तो हमन ला आराम से जाना है। आप मन देख सकते हो संगवारी हो, मैं बहुत आसानी से पार कर चुके हूँ। तो संगवारी हो, अब हमन पहुँच गेन गरी खेले बर। तो अब हमन ला सामान मन ला साइड में रख लेना है। कुछ इस तरीका से एकर पूरा कोचक देना, मतलब छेद देना है, सीधा गोभी देना है। तो संगवारी हो, हमन ला कुछ ए तरीका से चारा ल डाले ल पड़ही गरी मा। तो अब करना कुछ नहीं, सीधा फेंक देना है नदिया मा। तो चला हो, फेंक देते हैं। अरे, आप मन ला बता रहे हैं ना, तो आप मन ला एक लोकेशन डालने बोले तो मछरी, मतलब गरी मा, गरी के चारा ल खाए बाद धन नहीं आत, तेकर सेती हमन एक काड़ी ल बांधे रहेन, आप मन देख सकत हवे दे, ओकर से मोला पता चलही। तो संगवारी हो, लगत हे शायद हमन ला खींचना चाहिए, काबर कि ओकर सिग्नल देवत हे, आप मन देख सकत हव। तो संगवारी हो, खींच के देखथंव। तो आप मन देख सकत हव संगवारी हो, एक मछरी फंसे हे, जेला फुलही मछरी बोलथे। संगवारी हो, एला जे पाथे तेकर बहुत किस्मत होथे कहिके सुने हवं मैं ह। त बहुत फुग्गा टाइप के हो जाथे, आप मन देख सकत हव, एला फुलही मछरी बोलथे। तो अउ चारा डालथन, एला साइड में रख देथन। तो संगवारी हो, हमन ला दूसरा बार फेंक देना गरी ला, तो चला फेंकथन।